सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। जरूरी सूचना, गुमशुदा सक्ती जिला के जैजेपुर ब्लॉक के ग्राम पंचायत सलनी रहुइया श्रीमान चंद्रा, उमर 65 साल, जेन ह 18 अगस्त के बिहनिया बेरा 8 बजे के लगभग अपन घर ले कहीं साइकिल में सवार होके निकल गए हे। कोनो भी ला अगर पता चलही त ए नंबर म फोन कर या कमेंट कर जगह के नाम अउ पता जरूर बताहा। जानकारी बता दी कि 18 अगस्त के 8 बज के 39 मिनट बिहनिया बेरा सलनी म लगे सीसीटीवी फुटेज म सलनी ले डोंगिया सलोनी कोति जावत देखे गए हे। कोनो भी आदमी ला अगर जानकारी मिलही त सूचना जरूर दहा। मोबाइल नंबर हे 8319490646। एक अउ नंबर हे 7898566055। धन्यवाद। मैं यतीश कुमार चंद्रा, ग्राम पोरसरा, जो कि सलनी से श्रीमान चंद्रा जी 18/8/2023 सुबह 8:30 बजे से गायब है। वो साइकिल में है अपना, और ग्राम सलनी के टीवी प्रोजेक्ट के आधार पर 8:39 पर उसे वहाँ पर देखा गया है। उसके बाद अभी तक लापता है। जिस किसी भाई बहन को इसकी सूचना मिले, उसमें एक कॉन्टैक्ट नंबर दिया है, उसमें फ़ोन करने की कृपा करें। धन्यवाद।